मो पूछनु मो ट्यूंगनु मो बाड़ी पछपटे मुमुनु कौन कर मामा गोटे पप्पी दे दियो सासू मां नाती तो हाँ हाँ आज आसुना फॉरेस्ट पार्क अरे मत टिके भल पावरे 3 दिन पर धोखा देदेले चलिब 2 दिन पाई टिके मत भल पावरे मो सागर किए टिके आईजी पार्क फॉरेस्ट पार्क चल रे।